भाई लोग और उनकर बहन लोग आ गइल बानी सबसे धमाकेदार 5 मूवी लेके जौन की ओलंपिक खेल पर आधारित बा। पहला मूवी बा 2015 में रिलीज भइल भाग मिल्खा भाग। ई कहानी मिल्खा सिंह जी पे आधारित बा जौन की 1956 ईस्वी में मेलबर्न में ओलंपिक खेल में देखावल गइल बा। दूसरा फिल्म 2018 में आई गोल्डन फिल्म बा। एमे भारतीय हॉकी टीम के लंदन में पैरा ओलंपिक में भाग लेते हुए देखावल गइल बा। एमे ई बा कि 1948 ईस्वी में आज़ादी के जस्ट बाद हमनी के पहला स्वर्ण पदक जीतल रहनी जा, उहे पिक्चर में देखावल गइल बा। तीसरा फिल्म मैदान बा जौन की 2024 में रिलीज भइल रहे। एमे ई देखावल बा कि हमनी के फुटबॉल टीम 1956 मेलबर्न ओलंपिक और 1960 में रोम ओलंपिक में भाग लेले रहली जा, उहे में देखावल गइल बा। चौथा फिल्म बा चंदू चैंपियन। ए फिल्म में मुरलीकांत पेटकर जौन की जर्मनी में 1972 पैरा ओलंपिक में भारत खातिर स्वर्ण पदक जीतले रहले। ए मूवी में इन्हीं के जीवन पे देखावल गइल बा और ई मूवी 2024 में रिलीज भइल बा। और आखिरी और सबसे लास्ट 5वां मूवी बा जौन की साइना मूवी बा। ए मूवी में तो ओलंपिक नइखे देखावल गइल, लेकिन बैडमिंटन खिलाड़ी साइना नेहवाल के जीवन पर आधारित बा जौन की लंदन में 2012 ईस्वी में ओलंपिक में पार्टिसिपेट कैले रहली, कांस्य पदक जीतल रहली। इन्हीं के जीवन पर ई मूवी बनल बा। तो जाई आप सब देखी और मूवी कैसन लागल ई कमेंट में बताई। फिर मिलल जाई कौन और मूवी के साथ।